पाक जो ही हुक्म चाइयो तो चाइयो दबाव हुर रहती जाके सब बिगाड़ियो खिसा के जो पढ़ावड़े तो भागी उजाड़ियो खिसा सकल खिसा जा प्या घर चलाएगा जो जहां के जो मुबारक हो अच्छी प्या गाएगा जो अच्छी प्या गाएगा एग्रीकल्चर यूनिवर्सिटी का शागिर्द भाइयों बादशाह बहनों ये सुंदर ये लतीफ ये सुंदरी तहसील हिकड़ी इन धरती ने असी पैदा थी था असन जो कौन आयो है हिकड़ी हुआ मां जेका असा के इन धरती ते जन्म दे थी जेका असा जी रत जे रिश्ते जी मां आई दी असा जी मां वो सिंध धरती है जे धरती जो सी खाएं था जे धरती जो सी पियो था ए जे धरती ते सेवा आजो नहीं पहली सिंध धरती असा पहली सदी कौम सा तो आई मोहब्बत जो उधार कयो है टोपू पाए अजरक पाए ए सफेद जोड़ो पाए इन हाल में बन के आयो ए के दोस्तों रक्स कयो है जेके सेगमेंट्स पेश कया आऊं का समूह दोस्तन के जसरे आंदो बार आंदो शानदार प्रोग्राम कराया सिंध की तहजीब 5000 साल पुरानी तहजीब है ऐं असी सिंधी तारीखी तौर पे तमाम घणी अहमियत जा हामिल आहियूं इतने काफी लोग राजगोल करेगा ऐं हम जसने को उन साथी के जसर पे खपे पे कई ऐं किन दोस्तन से इंग्लिश में ॻाल्हायो पे ऐं उन खे वरी का पेडाल मां के साथी जो सिंधी में ॻाल्हायो तमाम ज़बरदस्त ॻाल्हि है ही सकाफत जो ॾियारो है सिंध जी ॿोली असांजी सकाफत आहे सिंध जी अजरक असांजी सकाफत आहे सिंध जी टोपी असांजी सकाफत आहे उन सकाफत के जियारण जे लाइ तव्हां जेको आवाज़ ॿुधायो उन खे मां सलाम पेश करियां उहा सिंध जे सिंध जे लाइ हाफ़िज़ निज़ामाणी चयो त मन्यम मके मदीने का मके मदीने जो को घटना है मगर हम ये सिंध के घटना है असांजी सिंध धरती में घटना है असी सिंध धरती से तमाम घणी मोहब्बत कयूं था तमाम घणो प्यार कयूं था हिते आऊं कुझु ॻाल्हियूं चवणु चाहींदुसि त सिंध सां मोहब्बत हिकिड़ो ॾींहुं छो अॼु पाण ते सभु टोपियूं अजरक पाए जगत थिया आहिनि पर सिंध धरती सां मोहब्बत हिकिड़ो ॾींहुं छो असीं टोपियूं अजरक पाए हिकिड़ो ॾींहुं अची चऊं असांजी सिंधी धरती आहे असांजी सकाफ़त ऐं बाक़ी असीं महिनत न करियूं ऐं बाक़ी असीं सिंध जे लाइ सिंध के इज्तिमाही हक़नि जे लाइ सिंधी क़ौम जे लाइ सिंधी मज़दूरनि जे लाइ सिंधी ॿारनि जे लाइ सिंधी औरतुनि जे लाइ सिंधी न्याणियुनि जे लाइ सिंधी तालीम जे लाइ सिंध जी सिहत जे लाइ कुझु बि न कयां जेकॾहिं वाकई असीं हक़ीक़ी सिंधी आहियूं त पोइ असांखे दुश्मन माण्हू खे ॾेखारणो पवंदो ऐं पाण तसुलु करणु उहे सिंध जा हीरा खुशबू सीधी हेमू कालाणी रूपड़ो कोहली मिस्किन जान खान थोरो जिन माण्हुनि पंहिंजो पान बि गुज़ारण सां गॾु सॼी ज़िंदगी ग़रीब मिस्किन अपाहिज माण्हुनि खे ॾेई छॾी पाण हुननि जो तसुलु बणिजो ऐं जंग कयूं आहिनि मौजूदा निज़ाम सां पाण खे पोइ भिगण जी कोशिशि थी थिए ऐं हाणे जेका जंग बि उहा जंग हथियार जी न हूंदी किताब जी जंग हूंदी कलम जी जंग हूंदी फैज़ जी जंग हूंदी शहर जी जंग हूंदी जेके शायर चयो असीं ॾाढा औखा भेड़ा आहियूं दरिया खाने दोदा आहियूं चोटी ॾींदा जहिड़ा आहियूं ॾाढा औखा भेड़ा आहियूं होशू जहिड़ो होश रही वियो हेमू वाजो होश रही वियो तोड़ नहीं जा दोदा आहियूं ॾाढा औखा भेड़ा आहियूं दरिया खाने दोदा आहियूं अचो त भली सिंध जी हिफ़ाज़त करियूं सिंध सां मोहब्बत रुगो हुकड़ी न हर पल हर घड़ी हर वक्त सिंध सां मोहब्बत करियूं सिंध सां मोहब्बत असांजे सीने में आहे हर सिंधी ॿार हर मज़दूर हर हारी हर बोरियत हर भाई हर भेण सिंध सां मोहब्बत करेंगो सिंध असांजो वतन आहे ऐं पाण सभु पंहिंजे निसाब में होशियार थियण सां गॾु जेके बि सिंध जा इज्तिमाही मसइला आहिनि उनजे लाइ जदोजहद करियूं
सकाफत पसंद थियो ऐं उनखे एंजॉय कयो। आख़िर में आऊं इस शहर पर पान सबने करे बुधाए थियूं किताब के हथियार बनाए, कलम के हथियार बनाए, रात ॾींहुं महिनत करियूं ऐं सकाफत खे साण खणी सिंध जे इज्तिमाही हक़नि जे बारे में सोचियूं त उहो ॾींहुं परे आहे जेके शाइर चए थो त जो सिज आसमान ते आहे हू ज़मीन ते जगमगाईंदो। कहिड़ो सिज साइंटिफिक इन सां ॾिसूं त उहो सिज जेका वाक़ई आहे उहो हेठि ॻोल्हे ईंदो, पर उहो सिज तव्हांजे मक़सद जेका तव्हां चाहियो था जो सिज आसमान ते आहे हू ज़मीन ते जगमगाईंदो ऐं चंड फुल लही अची कदम ते सिर झुकाईंदो, पार हेठि मुड़ंदो ऐं हुसन गीत गाईंदो। सोचो आसमान खे ज़मीन ते गाईंदा जहां के बार को असी का गाना असी का ऐं तव्हां सभिनी सिंध दुश्मननि खे ऐं जेके सिंध जे हक़ में कॾो पिणु आहिनि उन्हनि खे जवाबु ॾिनो आहे। ऐं आउं उस्ताद बुखारी में आख़िरी शिको तव्हांजे नाम करियां थो, पढ़ो घुमायो दिसां करायो असीं उथूं पिया बार बणिजी घिजी घिजी गूंजजी वई आहे पखी पखी वियो पुकार अची सिंध घिजी वई।